जब भगवान श्री राम के 14 वर्ष के वनवास भइल रहे, छल से रावण वन से सीता मैया के हरण करता। जब प्रभु श्री राम की मुलाकात हनुमान जी से होता, हनुमान जी लंकापुरी में पहुंचे तनी। जब लंकापुरी में पहुंच के भगवान श्री राम के ओहदा के जब देखा होता नहीं, तब मंदोदरी अपना पति रावण से कहती है कैसे, अरे आगे ऐसन लगा दी गई, आगे ऐसन लगा दी गई, आइल लंका में छन भर खाती पूरा लंका जरा के गई। आइल लंका में छन भर खाती पूरा लंका जरा के गई। आगे ऐसन लगा दी गई, आगे ऐसन लगा दी गई, आइल लंका में छन भर खाती पूरा लंका जरा के गई। राम जी के दूत रहे जतिये के बानर, एक छलांग में पूरा लांग गए सागर। राम जी के दूत रहे जतिया के बानर, एक छलांग में पूरा लांग गए सागर। राम जी के दूत रहे जतिये के बानर, एक छलांग में पूरा लांग गए सागर। अक्षय कुमार के मिटा के गई, वो पूरा लंका हिला के गई। लंका में छन भर खाती पूरा लंका जरा के गई। लंका में छन भर खाती पूरा लंका जरा के गई। स्वयंवर में गईल रहल पिया, धनुष उठा के काहे न ले अइला सिया। स्वयंवर में गईल रहल पिया, धनुष उठा के काहे न ले अइला सिया। सीता स्वयंवर में गईल रहल पिया, धनुष उठा के काहे न ले अइला सिया। विभो के तन बता के गई, चेतन के तन सुना के गई। आइल लंका में छन भर खाती पूरा लंका जरा के गई। आइल लंका में छन भर खाती पूरा लंका जरा के गई। अंतिम अंत अब ही समय बाकी, अब ही समय बाटे बाती रहुआ मानी। प्रभु श्री राम से न करी मन मानी। अब ही समय बाटे बात रहुआ मानी। प्रभु श्री राम से न करी मन मानी। अब ही समय बाटे बात रहुआ मानी। प्रभु श्री राम से न करी मन मानी। चेतन के तना सुना के गई, विभव के तना
बता के गई आइल लंका में छान भर खातिर पूरा लंका जरा के गई आइल लंका में छान भर खातिर पूरा लंका जरा के गई आगे ऐसन लगा के गई आगे ऐसन लगा के गई आइल छड़गा में क्षण भर खातिर पूरा लंका जला के गई आइल लंका में क्षण भर खातिर पूरा लंका जला के गई आइल लंका में क्षण भर खातिर